कस वो, ते कते गली ले घूमत आत हस वो? मैं तो नाती कर ले आवत हंव। कते नाती? वो कुलदीप नाती कर ले, टूरा कर ले। तोला कुछु कहीं बोलिस का वो? बताइस हे बबा, तीन चार झन टूरी मन ला बैठारे रहिस के। मोला बैठारे बर तो लाज लगथे। ते बैठे तहन तो हवा खुल जाथे। हाँ? अभी तक के मैं कोनो ल नी बैठारे हंव सियान संगवारी हो। अबे अंते तंते कथे, कस वो? काय ओ? ते हा उंकर घर तीर ले आत हस, मैं हा नीलकंठ मंडावी डहन ले आत हंव। कइसे कहत हव? तोर बारे में तइसन बताय हे डोकरी। का बताय नाती टूरा मन वो? मैं ये चार झन में ब्याह नहीं कर सकूं। ये गड़ौना मन ला गाड़हूं मैं हा। मैं समझ गेंव डोकरी एकर बुध ला। काला या? अरे हमर मन के मया अउ प्रीत ला देख के जलथे डोकरी। ये नाती टूरा मन जलत हे वो हमर मन के मया देख के। मोर बारे में तोला या तोर बारे में मोला भड़का देथे। भड़का देथे। हमन पर के बुध ला धर के नहीं चलन सियान। ये हमर घर ह बिगड़ जही वो। पूरा तितिर बितिर हो जही। आज इकर बात ला मान के मैं तो संझा लड़ी करत रहेंव सियान। अब इकर बात ला कभू नहीं मानों। मोला माफ करो, मैं पाँव परत हंव यार। डोकरी। का होगे? अरे हमन तो दोनों झन विश्वास के अटूट बंधन में बंधे हन डोकरी। बंधा हन या। अरे एक में एक के एक विश्वास नहीं करबो तो घर ह कहाँ ले चलही? नहीं चले सियान। मैं कोनो तीर ले घर में घूम फिर के आथंव सियान। आथस सियान। घर में तो एके झन रहे रथस। एके झन रहिथंव दई। जवान हो गे हे टूरा। कृष्णा कहाँ गे? ई कृष्णा के बात न पूछथो? हाँ। कृष्णा अपन संगवारी मन संग मड़ई डहन घूमे गे हवे कृष्णा के बाबू। ओहो, टूरा भुखा गे होही। हाँ। ते घर में जल्दी खाना बना, मैं टूरा ल बलाथंव। जल्दी जा सियान, लइका ल बुला के ला या। ए कृष्णा! कहाँ हस बेटा, कहाँ हस गो? ए कृष्णा! काय के गा? कोई तन जाय रहूं ना त झार चिलइच भूता। का होगे तेमे? कइसे सियान आदमी ल झचका डारबे का रे? का होगे कथों गा? नंगा धुरिया जा रथस। हाँ, फोन वोन करबे त नेटवर्क के प्रॉब्लम हो जाथे। तो वो टावर नहीं हे ना गा? तेकरे सेती चिल्लाय लगथे बेटा। ते का होगे कथों जी? अरे घर में भात साग रांध के देखत हे तोर माँ। अच्छा, माँ मोला देखत हे का? चल जाबो जल्दी। चल जाबो, चल। डोकरी। आगे डोकरा, आगे वो। आगे, आगे हूँ। त टूरा कहाँ हे वो? ये खीसा म धरे हूँ। तो लज लगे। कभू त बने सोच गोठिया ले कर अटिया। लइका कहाँ कहि कहत हों त एकर पारा गरम हो जात हे, देख ले। आय? खीसा म ला बने गोठ गोठियाथे, हाँ? त अति जड़ जवान मनखे, तोर आँखी म नइ दिखे अंधरी? त टेटनिया सो। अउ आघू म खड़े ढेखरा सन, निसुआ मला, उतर रे चुपचाप। ऐसा है मेरा परिवार खतरनाक। बेटा कृष्णा। का होगे माँ? कस बेटा, अति बड़ बाढ़ गे हवस गा, कतेक दिन ले घूमत रहिबे बेटा? बेटा, ये संगत साथी मन काम नइ दे गा, कोई डहर जाते बेटा, दू पैसा कमा के ले आते गा, तो सुख से तोर बाबू सन जिनगी बना लेते। सुनत हस माँ? हाँ गा। आज मैं गांव में मड़ई तर घूमत रहेंव ना। हाँ बेटा। त संगवारी मन कहत रहिसे। काय कहत रहिसे? गांव के तो मड़ई मना गे जी। हाँ। अब गांव में कहीं काम नइ चले। कहीं काम नहीं हे बेटा। लोग मन शहर कमाए जाबो कहि कहत रहिस माँ। आई? त महूं हमर घर के गरीबी ल देखथों। हाँ। महूं शहर कमाए जातेंव, एक दू पैसा कमा के लातेंव, हमर घर के जिनगी चलतिस कहि सोचेंव माँ। ते शहर कमाए जाहूं कहिथस गा? हाँ माँ। बेटा, शहर कमाए जाहूं कहथस गा? तोर बाबू संग गोठिया ले बेटा, मैं तोर कपड़ा त जोर के लावत हंव कृष्णा। ठीक हे माँ। बाबूजी। काय जी? मैं शहर कमाए जाहूं कहिके सोचेंव बाबूजी। कहाँ जाहूं कथस बेटा? मैं शहर कमाए जाहूं बाबूजी। बाबू रे, हमन तोर माँ सन इही गांव में पानी पसिया पी पी के हमर जीवन ला गुजार देन बेटा। हाँ बाबूजी। लेकिन परदेस के शकल नइ देखेन। लेकिन इंसान जब तक गांव ला छोड़ के बहिरी नइ जाही, ओला दुनिया के हाव भाव पता नइ चले बेटा। नइ चले बाबूजी। वास्तविकन में ये मनखे के जीवन में चार सुख रहना एकदम जरूरी हे बेटा। हाँ बाबूजी। पहला सुख हे निरोगी काया, अउ दूसरा सुख हे घर के माया, अउ तीसरा सुख बहु सभ्यता नारी, अउ चौथा सुख बेटा, बेटा हो तो आज्ञाकारी। बहुत अच्छा बात ल केहे बाबूजी। जेकर बेटा आज्ञाकारी हो जाए, ओला समझदारी आ जाए, वो घर ह स्वर्ग के समान हो जाथे बेटा। बाबू रे, आजे हमन तिहार माने हन, ते ह जहूं कथस, मैं तोर दिल ल नइ तोड़ों बेटा, लेकिन ये अवइया फागुन तिहार मा तोर माँ अउ बाबूजी के सुरता ल करत ते आ जाबे कृष्णा। बाबूजी, ते माँ के ख्याल रखे रबे, मैं होली तिहार मा आ जाहूं बाबूजी। गंवई गांव के रहवइया, सहर डहर के जवइया बेटा, मया ले जा रे। गंवई गांव के रहवइया, सहर डहर के जवइया बेटा, मया ले जा रे। मया ले जा रे। मया ले जा रे। मया ले जा ये कृष्णा के माँ। का होगे कृष्णा के बाबू? लइका ह घर ले परदेस चल दिस। चल दिस सियान। लइका बिगर घर कतिक सुन्ना सुन्ना लगत हे कृष्णा के माँ। सुन्ना होगे कृष्णा के बाबू। मोर संगवारी मन मोला बतात रहिन हे। काय कहत रहिस हे? तुंहर आमा के बगीचा म बेंदरा मन तंग करथे कहिके। हाँ। थोड़ा बहुत खाना पीना होही ते देना। मैं बगीचा ला एक नजर देख के आ जातेंव कथों कृष्णा के माँ। सुन तो कृष्णा के बाबू। हाँ। बगीचा डहन जाव सियान, मैं भात अउ साग ल ताते तात बगीचा डहन धर के आथों कृष्णा के बाबू। ठीक हे कृष्णा के माँ। जल्दी जा यार। तेरे कहाँ का डोकरा, हम कौन हूँ मालूम है तेरे को? हाँ? मैं ठाकुर सतवंत सिंह का सेक्रेटरी हूँ, सेक्रेटरी। मेरा नाम है गड़बड़ सिंह। और मैं उसका मुंशी, मेरा नाम है मेरा नाम है हड़बड़ सिंह। हाँ, इसका नाम है गड़बड़ सिंह। अब इसका नाम है हड़बड़ सिंह, तो ये अपना नाम है दौलत सिंह। अउ ये डोकरा करत हे टिंगे टिंग। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। जब हम गलियों में चलते हैं मुंशी, हाँ, हाँ। अच्छो अच्छो का आगी पोचक जाता है। अरे डोकरा किचिर किचिर कर रहा है। तेरे कहाँ का डोकरा? तेरे कहीं का, मेरे कहीं का। अरे यार मुंशी। जी जी। हमारे लिए कुछ व्यवस्था है क्या? व्यवस्था? हाँ, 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 हाँ। क्या चीज की व्यवस्था है? अरे बैठने के लिए यार। बैठने के लिए? हाँ। क्या डोंगरगांव से गधा लाऊं? ए, गधे के बच्चे। अरे कुर्सी यार। कुर्सी? हाँ। कुर्सी, कुर्सी, कुर्सी। कुर्सी तो नहीं है। तो क्या है? गोरसी चलेगा, गोरसी? वाह। कहाँ है कुर्सी मेरा, कहाँ है कुर्सी? वहाँ है कुर्सी तेरा, वहाँ है कुर्सी। आंधरा रोगहा रे। चेचका बोबका, मेरे कुर्सी में आके कुकले बैठ गए आंधरा। अरे यार मुंशी, वो तरिया खाले में हमारा ठाकुर का वो 15 एकड़ खेत था ना? अरे हाँ, हाँ, हाँ। अरे उसका क्या हुआ यार? अरे यार, उसको तो मैं बेच के खा डाला। अगर तू बेच के खा डाला तो हमारा ठाकुर का क्या होगा? अरे नहीं, नहीं यार, मैं तो मजाक कर रहा था। मैं तो अपने ठाकुर साहब के नाम में किया हूँ जी। दिखाओ, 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 दिखाओ। हाँ यार, एकदम बड़े बड़े भैया धुआं लिखा है। लेकिन यार मुंशी, यहाँ आके हिसाब किताब करते करते दिमाग एनते तेनते हो जाता है। सब जतर कतर हो जाता है। तेरे को कुछ गीत वगैरह आता है? गीत? हाँ, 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 हाँ। अरे क्या क्या गीत नहीं आता मेरे को? तबुक ले कौन कौन सा आता है? क्या हिंदू? ये क्या हिंदू है बे? हिंदी, हिंदी, हिंदी। हाँ, वैसने। क्या छत्तीसगढ़ी? क्या पार्टी तेलीन का? अरे वोला छत्तीसगढ़ी कथे। तो कैसन वाले सुनाओं? हाँ, हिंदी वाला सुनाओ। हिंदी वाले। आवारा हवा का। वाह, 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 क्या बात है। और क्या आवाज है। साला डोकरा कहीं का, मेरे गाना में डिस्टर्ब करता है। ला रे, ला रे, ला रे, ला रे, उसको बाथरूम में डाल रे। वहीं उबुक चुबुक होगा का? चल, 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 सुना रे। आवारा हवा का झोंका थो। आ निकलत हे पल, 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 पल। रहा बोबका। इसको मैं अच्छा गाता होगा बोलता हूँ, क्या बोलता है? आवारा हवा का मैं झोंका थो। अब मैं तो तुंहर मारे पोंका थो। कितना पोंका रे? एक कन पोंका, एकर ले ज्यादा तो समोसा में मसाला डालता है। पोंका रे कहीं का। वहीं डालूंगा साले, बाथरूम में, वहीं पोंकते रहना। दूसरा, आई हो। रेंगा ले, रेंगा ले, पिंटू के मौसी। हाँ, अब ये लड़ंगा डोकरा हा, ओकर मौसा हरे। ये काबर बीच बीच में झोझा झपात होही कथों। चले, चले, चले। आ इहाँ के रवैया नोहे। नोहे, नोहे, नोहे। खोजी ओकर गाँव या। या, या। पास में बुला के दयालु ह दिस हे 10 के नोट। अतिक जर। अतिक लंबा के। नहीं, अतिक लंबा के। अउ पोकर्रा मंडल ओकर नाव या। कैसे डोकरा, ओतिक जाना त टिंग, टिंग, टिंग करत रहे। अब थोथना ओरमी सब। चरे, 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 अउ चरे। का कइसे? हाँ, हाँ। आए ला मुंशी बैठे ला कुर्सी या। वाह, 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 वाह। देख रे, देख रे, बठवल मिर्गी आथे का रे? कचरा गोबर ला सुंघा रे। चरे, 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 सुना रे, सुना रे, सुना रे। आए ला मुंशी बैठे ला कुर्सी या। आए ला गोरसी बैठे ला मुंशी या। अबे, क्या बोलती तू? ए, क्या मैं बोलूं? सुन। सुना। जाबो का बखरी डहन? बखरी डहन जा का करबो? अरे बखरी डहन जाएंगे, सेमी टोरेंगे, रांधेंगे, खाएंगे और क्या? अभी फूले नहीं है का, थोथना ल टोरबे? हर सवाल का जवाब है ते। अरे यार मुंशी, जी। ऐसे में तो मजा नहीं आ रहा है। फिर क्या करें? एक आध संगीता बुलाएंगे क्या? ये संगीता कौन है जी? अरे नचैया टूरी यार। अरे बुला, बुला, बुला। बुलाऊं? हाँ। हेलो संगीता। मैं तो नो हों रे। बाज गे रहिस बंगाला सन पिचकारत हे टूरा। टूरी लाते लात मारे ते टूरा भरकम बोजा गे रे। मुझे अच्छा लगा। और लगेगी क्या? अरे ओ संगीता। क्या हे? अरे तोर खोपा ला बहिरी मत निकालबे। क्यों? अरे कोनो फूल समझ के तोड़ दिही। कैसे? ए खमतरई के बोंदरू टूरा मन बहुत हरामी हे। कोनो एटम बम समझ के फोड़ दिही। रहा ले ले, रहा ले ले। फोरहू त फोरहू बे, डोकरा के घलोक सुनो रे। अरे ये कोनो फूट गे त तुम्हर दुनो झन के, अउ कोनो पोंक दिस त मोर एके झन के। हेलो संगीता। ए! तोर का हाय हाय? उधर। डोकरा कहीं के। अरे धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता, धिन ता ता चिता चिता धिन ता ता ता। रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका, रिंग चिका। अजी सुनते हो? सुना ना। अजी हवा चली लीम की पत्ती ही टूट गई। हाँ, हाँ। अजी हवा चली लीम की पत्ती ही टूट गई। अजी प्यार तो हुई नहीं कि दिल ही टूट गई। माँ कसम, मेरा दिल तो एकदम धक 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 करता है यार। ए टूरी गोठ ला सुनिस, ए टूरा के जी ला धक धक करथे। मैं दुनों झन के गोठ ला सुनथों, ते मोर ह साफ साफ साफ। ओ गोरी। क्या हे? हाय, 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 हाय। क्या हुआ? अरे जलेबी में मजा नहीं है। हाँ। रसगुल्ला बना के खा ले। ऐसे? अरे एकर पाछू कहाँ पड़े हस? हाँ। खब ले जोड़ी मोला बना ले। वाह रे 1.5 इंची। अरे ओ संगीता। क्या हे? अरे हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। ऐसे? हम तुम्हारे यादों में कितने दिन काटे। हाँ। भगवान की कसम, हाँ। ये दोनों झन के थोथना ला, हाँ। वो खसवाहा कुकुर चाटे। तोरे नी चाट डारतिस डोकरा। अरे ओ संगीता। क्या हे? अरे कुछ तो सुना मेरी जान। अच्छा, क्या सुनाऊं मेरी जान? अरे कुछ तो सुना। गाय खतम होगे गा। ये दे। अरे एकर कोई नहीं हे गा। कोई नहीं हे, कोई नहीं हे। आओ गाँव वाले मन आओ। आओ माय पिला आओ। आओ एला माटी देबो। माटी नहीं देबो। हाँ। तेला भूंजबो। खो खो रे। दिल में आ धड़के रे। जियत हे, जियत। शोला जैसे भड़के रे। आज जेन टूरी मैं स्वर्ग समझत रहेंव, लेकिन आज वही टूरी मैं जगमग की भाग्य। अरे तैं नइ जाने टूरी, हाँ, गुस्सा तो से कोई भी काम करथे, सोच समझ के ही करथे। मैं हाथ चुप करके तोर इंतजार करहूँ। लेकिन ये काला कुत्ता कहाँ लागे रे? ए, खटिया म आना, बत्ती बुझाना। दुनिया जाए साली दुनिया जाए साली दुनिया जाए साली। ए संगीता, I love you Sangeeta, I love you। ए, तैं मोर ऊपर कइसे हाथ लगाए? अरे मोर जगह, मोर जमीन, मोर ऊपर तैं हाथ लगाए के कइसे जरूरत करे? अबे तुम तो, मैं गांव के ठाकुर हूँ, ठाकुर। अरे होबे। अरे लोगन मोर सामने में सर झुका, इज्जत से बात करते। अरे करा तो ही। अबे मोर पास में धन हे, दौलत हे, रुतबा पोजीशन हे, लेकिन तोर पास में अइसन का हे दौलत? नजर में नजर मिला के सर ऊंचा करके बात करथस। सच बात तो हे दौलत, ये तो 2 एकड़ के बगीचा जो हे, मोर जमीन के बीचों बीच में फंसा हुए। ये ह मोला पसंद आ गे हे दौलत। ये बगीचा तैं मोला दे दे, ताकि मैं राधा के नाम कर सकंव। तैं का बोले? ये जगह ला मैं तोला दे देहूं। मोर एक झन बेटा हे, वो का धुर्रा चाटही? मोला काकरो नहीं सुने के आदत नहीं हे। अरे बंदूक के गोली, हे ठाकुर के बोली। मैं तोला सोना चांदी रुपया पैसा सब भी देबर तैयार हूँ, लेकिन हर कीमत में ये बगीचा तो मोला दे दे। ठीक हे, तैं जब अतेक पन जिद करथस ना, त ले का होही, मोर बगीचा ला मैं तोला दे दूं। पर मन में मोर एक ठन बात हे। अइसन का बात रखे दौलत? वही अच्छा बात ला मैं तोर मुंह से जरा सुनना चाहत हूँ। अरे तहूँ एक झन बहिनी के भाई अस। हाँ दौलताम, हाँ। अउ महूँ एक झन बेटा के बाप। ए बात ला महूँ जानथों दौलताम। तोर बहिनी राधा ला मोर बेटा कृष्ण ला देबे का? नमक हराम! कसम माँ भवानी दुर्गा की, मोर बहिनी राधा के नाम ए तोर जबान में अइस कइसे? कभी अपन औकात ला देखे दौलताम? अरे धोती अउ कुर्ता पहने हस, अरे जाके देख बेटा, एकर से अच्छा कपड़ा मोर घर में नौकर मन पहनथे। अरे पहनत होही। जइसे तैं खाना खात होबे दौलताम, ओकर से अच्छा खाना मोर घर में कुकुर मन खाथे। अरे खात होही। तैं का सोचे हस दौलताम? अगर ठाकुर के बहिनी राधा मोर घर में आके बहू बनही, हमर जिंदगी संवर जाही। ये तो भूल हे दौलताम, भूल। अरे दिन के समय में खुला आंखों में सपना देखना बंद कर दे। खुला आंखों का सपना कभी साकार नहीं होय। नहीं होय। अगर सपना साकार करना चाहत होबे, तो जिंदगी में तीन बात बहुत जरूरी हवय। वइसे का बात हे? समय, पैसा, नाम। जे दिन में तोर पास तीन बात चल आही, त चल आबे मोर बहिनी राधा ला अपन घर के बहू बनाए बर। ये तैं नहीं बोलत हस, ये तोर धन के गर्मी बोलत हे, गर्मी। अरे बेटा, समझते तो मैं तोर बाप के बरोबर हूँ, मैं तोर पिता तुल्य हूँ। मोर इज्जत करते, सम्मान करते रे नालायक। अरे तैं कइसन इज्जत के बात करथस? अरे तुमन सन गरीब के इज्जत, ए जूता के तोल होथे बेवकूफ।